और खुद की सासू की खुद करया करे। तो दादी की रोटी कोई न्यारी सेवा थोड़ी है, घर का काम करूंगी, वो दादी की रोटियां की बात सै। माँ नै देखै है, चिंता ना कर दादी, मंदिर में जा रही है माँ। माँ नै देखै? माँ नै क्यों देखै? ना बेटा, तेरी माँ भी घणी सेवा करे। एक बार श्राद्ध काढ लेण दे, ठीक है, अर पाछै कर लिए जिकमी करणा हो। फेर भूख लाग रही सै ना, पहलां दादा नै तो खुआ द्यां, तेरे खसम की टिकड़ी तो सै। बिरमती ए, ए बिरमती। के कह सै? हाय, खोट दिन चढ़ रह्या सै। सिर में भड़कुआ हो रही है। हे घूंट चा की दे दे। सिर में भड़कुआ कद होण लागी? पैरां में तो सारा देश का हो सै। तन्नै तो छिछोरे बहुत आवें सैं। और दिन चढ़ रह्या, मैं काम कोनी करूं। ये तो चा का टोपा तो तमने भी पिया होगा, मन्ने भी दे दे रे एक कोपी। तन्ने भी दे दे एक कोपी। अरे देख, आज मेरे मुंह में छाले से हो रहे हैं, किम्मे कोनी खाया पिया जावे, माड़ी घूंट आणी बणा दिए। एक तो तू मुंह में छाले बतावे, और फिर ऊपर तै तन्ने चा चाहिए, कित जागी चा पी के? हे बूढ़े आदमियां की तो चा ए दवाई होया करे। तू रोटी के रा कुइयां बणावेगी, इतना मेरा कालजा लिकड़ जाएगा। ल्या माड़ा सा चा का टोपा, क्यों सिर पर चढ़ गई? मेरा टेम लागेगा ना जी ल्याऊंगी, एक तन्ने नौकर चाहिए, मेरा काम पड़्या सारा। ठीक सै बेबे, कर ल्यो थारा जी करै उस बळे। मैं तो भतेरी कै जाके पी आऊंगी। पी आ भतेरी कै, रोजे चल जाया कर। भतेरी कै वा उलाहणे भी देगी तड़कै। तमने गाम थूकैगा, अक बूढ़ी इतनी कमाया करदी, इतना सब किमे कर दिया। अरे चा का टोपा पड़ोसियां कै पी के आवै सै, तम के जवाब द्योगे? इसा काम करे है क्यों? थोड़ी देर कोनी डट्या जा तेरे पै, काम कर ल्यूं सूं। हे भगवान, यो बुढ़ापा बड़ा न्याऊ सै, किसे नै भी ना दे, पहले ठा लिया कर। कितनी सुणनी पड़ै, सारे गुण भूल गए। आज इस महल में बैठी सै ना, यो बहुत कमा कमा के बणाया था। मैं कोड़े की ढाळ गांठ मार राखी थी, मन्ने के बेरा था औलाद इसी लिकड़ेगी। कित रहगी? रोटी ले दे ना फिर, लेट होण लाग रहा। के बात, इब भी बाहर उठ के कोनी आया गया? थारी माँ किस तरह सुणाण लाग रही थी, सुण के भी चुपचाप बैठे हो रहे। के बात होगी? बात करना मेरा, किम बात भी होगी? वो तो बाहर आके देखोगे जब बेरा लागेगा ना, उड़ै आके बूझ लेते, थारी माँ भी खड़ी थी, मैं भी खड़ी थी। तेरे तो बूझण लाग रहा, तू ए बता दे। तो मेरी के मानो कदे थम? कदे भी सोलह मुंह ना बोलती, किसे काम नै नाटती हो, कदे स्यामी बोलती हो, अर कोई काम करवाती हो थारी माँ पै घर का, तो भी जोर आवै उननै, बिना बात का छुआए रहे। बिना मतलब? तो वाए तो कहूँ, थम बूझ ल्यो ना फिर। अरे तो कोई बात ना, सुभाव इसा सै, मत सुण्या कर, तो अपणा काम करके आराम करया कर। फिर कद तक रहेगा इसा सुभाव? शुरू तै ऐसा है, ये सुधरै है, ये बुढ़ापा में के बदलेगी? तो इसी ल्याणी थी कोई फिर, जो माँ की टक्कर ले इसकै बराबर। जब मन्नै ना ए पसंद थी, तो के ब्याह कराणा जरूरी था? अरे तो के कहा था ना? के कोनी कह, नू बता द्यो, कुण से टेम कोनी सुणांदी? म्हारे तै भी सुणावै, फिर के करां? फिर? गोली मार दें? रो कद हो घर में जो थारे तै सुणावै है, बताइयो। कि मैं भी सांझ सवेरे कह दूं ना, जब इतना के पड़ा है। ठीक है, शुरू तै नू रही है। तो थारी माँ है, थमनै आदत पड़ रही है उनकी, पर मन्नै आदत कोन्या। हाँ, तो तू भी किसी चीज में कमी छोड़ती हो तो भी मैं सुणूं। अक तू ये गलती करे, सुणनी पड़ेगी तन्नै बिना कोई गलती के। क्यों है कि मैं घूमने ना दे सुना था, ठीक सै। ठीक सै, तो अपना काम में ध्यान रखा कर, ले काम करे, साइड में खा पी के अपने ले। जब करते करते इतनी सुणाओ ना, तो इसतै बढ़िया करण की टाल करूं। सुणन में मजा तो आओगा, मैं तो सोचूंगी कि चल आराम फरमावै पूरे दिन, सुणा दे है। फिर बैठ लेण दे निचला इतना। ठीक सै, तो इब भी कित बैठण दे है, बात तो बराबर पड़ेगी। बिरमती ए, ए बिरमती। के कह सै? हाय, खोट दिन चढ़ रह्या सै, सिर में भड़कुआ हो रही है। हे घूंट चा की दे दे। सिर में भड़कुआ कद होण लागी? पैरां में तो सारा देश का हो सै, तन्नै तो छिछोरे बहुत आवें सैं। और दिन चढ़ रह्या, मैं काम कोनी करूं। ये तो चा का टोपा तो तमने भी पिया होगा, मन्ने भी दे दे रे एक कोपी। तन्ने भी दे दे एक कोपी। अरे देख, आज मेरे मुंह में छाले से हो रहे हैं, किम्मे कोनी खाया पिया जावे, माड़ी घूंट आणी बणा दिए। एक तो तू मुंह में छाले बतावे, और फिर ऊपर तै तन्नै चा चाहिए, कित जागी चा पी के? हे बूढ़े आदमियां की तो चा ए दवाई होया करे। तू रोटी के कुइयां बनाओगी, इतना मेरा कालजा लिकड़ जाएगा। लिया माड़ा चाह का टोपा, क्यों सिर पर चढ़ गई? मेरा टेम लागेगा ना जी ल्याऊंगी, एक तन्ने नौकर चाहिए, मेरा काम पड़ा सारा। ठीक सै बेबे, कर ल्यो थारा जी करै उस बळ। मैं तो भतेरी कै जाके पी आऊंगी। पी आ भतेरी कै, रोजे चल जाया कर। भतेरी कै, वा उलाहणे भी देगी तड़कै। तमने गाम थूकैगा, अक बूढ़ी इतनी कमाया करदी, इतना सब किमे कर दिया। अरे चाह का टोपा पड़ोसियां कै पी के आवै सै, तम के जवाब दोगे? इसा काम करै है क्यों? थोड़ी देर कोन डट्या जा तेरे पै, काम कर ल्यूं सूं। हे भगवान, यो बुढ़ापा बड़ा न्याऊ सै, किसे नै भी ना दे, पहले ठा लिया कर। कितनी सुणनी पड़ै, सारे गुण भूल गए। आज इस महल में बैठी सै ना, यो बहुत कमा कमा के बनाया था। मैं कोड़े की ढाळ गांठ मार राखी थी, मन्ने के बेरा था औलाद इसी लिकड़ेगी। कित रहगी? रोटी ले दे ना फिर, लेट होण लाग रहा। के बात, इब भी बाहर उठ के कोनी आया गया? थारी माँ किस तरह सुणाण लाग रही थी, सुण के भी चुपचाप बैठे हो रहे। के बात होगी? बात का ना बेरा, किमे बात भी होगी? वो तो बाहर आके देखोगे जब बेरा लागेगा ना, उड़ै आके बूझ लेते, थारी माँ भी खड़ी थी, मैं भी खड़ी थी। तेरे तै बूझण लाग रहा, तू ए बता दे। तो मेरी के मानो कदे थम? कदे भी सोलह मुंह ना बोलती, किसे काम नै नाटती हो, कदे स्यामी बोलती हो, अर कोई काम करवाती हो थारी माँ पै घर का, तो भी जोर आवै उननै, बिना बात का छो आए रहै। बिना मतलब? तो वाए तो कहूँ, थम बूझ ल्यो ना फिर। अरे तो कोई बात ना, सुभाव इसा छोड़, मत सुण्या कर, तू अपणा काम करके आराम करया कर। फिर कद तक रहेगा इसा सुभाव? शुरू तै इसा है, ये सुधरै है, ये बुढ़ापा में के बदलेगी? तो इसी ल्याणी थी कोई फिर, जो माँ की टक्कर ले इसकै बराबर। जब मन्नै ना ए पसंद थी, तो के ब्याह कराणा जरूरी था? अरे तो के कहा था ना? के कोनी कह, नू बता द्यो, कुण से टेम कोन सुणांदी? म्हारे तै भी सुणावै, फिर के करां? फिर? गोली मार दें? रहो कद हो घर में जो थारे तै सुणावै है, बताइयो। किमे भी सांझ सवेरे कह दूं ना, जब इतरड़ा के पड़ा है। ठीक है, शुरू तै नू रही है। तो थारी माँ है, थमनै आदत पड़ रही है उनकी, पर मन्नै आदत कोन्या। हाँ, तो तू भी किसी चीज में कमी छोड़ती हो तो भी मैं सुणूं। अक तू ये गलती करै है, सुणनी पड़ेंगी तन्नै बिना कोई गलती के। क्यों है किमे गुमड़े ना होंदे सुण्या तै, ठीक सै? ठीक सै, तो अपणा काम में ध्यान रख्या कर ले, काम करे साइड में खा पी के अपणे ले। जब करते करते इतनी सुणाओ ना, तो इसतै बढ़िया करण की टाल करूँ। सुणन में मजा तो आवैगा, मैं तो सोचूंगी कि चल आराम फरमावै, पूरे दिन सुणा दे है। फिर बैठ लेण दे निचला इतना। ठीक सै, तो इब भी कित बैठण दे है, बात तो बराबर पड़ेगी। डटा तो इब भी कोन्या। तो एक आधी बात तो तू भी बोल दी होगी, मैं तो कोन बोला बार बार मैं। तो नीची नाड़ करे किस तरह सुणे जाऊं बिना गलती, बोलूं कोन्या। चलो ठीक सै, लड़ो खूब, कोई दिक्कत कोनी। रोटी ल्या देगा, दे ल्या तो। प्रिया। हाँ माँ। के करण लाग री बेटा तू? कुछ ना, बस बता। मैं नू कहूँ थी, तेरी दादी की तो मैं दे दूंगी रोटी राटी करके ना, तू घर का ही काम कर लिए, ठीक है? और खुद की सासू की खुद करया करे। तो दादी की रोटी कोई न्यारी सेवा थोड़ी है, घर का काम करूंगी, वो दादी की रोटियां की बात सै। ना, बात तो सै, रोटी मैं दे के आऊँ बेटा घाल के, और मैं खुआऊंगी मेरे हाथ तै। मेरी सासू है ना, तो मेरा धर्म लागेगा। चलो, अच्छी बात है माँ, या तो थाम नू सोचो, लो, मैं थारी कर लूंगी सेवा, थाम मेरी सासू लागो। पर दादी धोरै बैठ तो सकूं, बतला तो सकूं। ना, इबे कोई इसी जरूरी कोनी। तेरा टेम लागण कदे पाछे देख लिए, एक बार तो मन्नै बैठण दे अर हाल चाल पूछण दे, अर मैं मेरा हाथ तै खुआऊंगी रोटी, मैं भी मेरा कर्म सुधारूं। नू थोड़ी होया करे माँ, मेरे भी तो याद रहेगी दादी किसी थी, किसी ना, के बात करया करती, के ना। इब उम्र थोड़ी रह रही है दादी की इतनी। बेटा, देख ले नी, मैं राजी में सै, तू ना करे ये काम, और घणे काम सै। चलो कोई ना माँ, टाल कर दूंगी, जा आपनै पसंद कोन तो। हाँ, मैं कर घर का कर लिया करूंगी। और वाए बात सै, भगवान इतनी तो देखे ही है, मेरे खातर तो वाए बहुत सै, दादी की रोटी तो बनाण लाग रही हूँ मैं। तू रोटी बना दिए और खुआ दूंगी मैं, ठीक सै? जिसा देगी ना उसा मैं खुआ दूंगी। और बतलाऊंगी, इसके पैर दाबे आऊं, सिर दाबे आऊं, और कोई चीज की जरूरत हो, चाह की, पाणी की, तो बूझ ल्यूं। चलो, हैं? कोई ना माँ, हाँ। बता दियो आप मेरे तै। बाकी या है कि दादी नै बढ़िया बढ़िया चीज बना के खुआया करो, हलवे होगे, खीर होगी, इसी चीज, और उनका घणा जोर ना पड़े मसोड्या पर, पेट भी भर जा। ठीक सै, और सेती तै मेरी भी घाल दी, ओड़े बैठ के खा लूंगी मैं भी। ये तो और भी बढ़िया काम है, और के माँ? दोनों सासू बहू खा लेंगे हम, म्हारी दोनों की, चाहे न्यारी न्यारी घाल दिए, चाहे एक थाली में कटोरी न्यारी धर दी। कोई ना माँ, चिंता ना। ठीक है? ठीक सै। आप कर ले काम। हे मालक। माँ। हाँ बेटा। बैठी सै। और बेटा, इब माँ के कस्सी बजाओगी, कर लिया जितना काम करना था मन्ने तो। इब तो बस आंदे जांदे देखी जा बैठी खाट पर। तो चिंता में पड़ रही थी, ज्यां तै बूझूं मैं, क्या ही चिंता करे है तू? तेरे बेटे ने सारी उम्र ठाठ राखे हैं और आगे भी राखूंगा। चिंता ना कर, नहा धो के आड़े बटेऊआं की ढाल बैठी रहा कर। ठीक है बेटा। हाँ। बेटे तो ठाठ करवाए देवां सैं। न्यू बता। हाँ। कड़े जाके आया सै तू? मैं धर्मशाला कानी गया था, उड़े इकट्ठे हो रहे थे। बोला, भाई, धर्मशाला में थोड़ा बहुत काम करवाना है, नलके नलके लुआने हैं, बोला, टंकी धरवानी है एक। मैं, भाई, ठीक सै, म्हारा हिस्सा आवे, वो हमने बता दियो। सही बात सै, धर्म का काम सै। ओ। मैं न्यू कहूँ थी बेटा। हाँ। वा फूलपति कोनी सै तेरी चाची? हाँ। उसकी पोती का ब्याह सै। अच्छा। अर मेरा भी न्यू जी करे सै, दो सूट अर कन्यादान घाल आऊं। कन्यादान का तो न्यू कहा करे, किसे का भी घाल आओ, धर्म होया करे सै। किमे पीसे दे दे मन्ने तू। ए माँ, किसी बात करे? दो सूटां तै के होगा? कम से कम पांच सूट धर के आइए, अर मैं ल्या दूंगा। नोटां की कमी है अपने पा? हाँ माँ, पिलसन मिल ली तने? बेटा, पिलसन तो मिल ली, अर वो कुलदीप दुआ के ल्याया करे सै मोटरसाइकिल पर बिठा के। अर तन्ने बेरा, मेरा तो गूठा गूठा लागे सै, पिलसन तो छोरा ही ले रहा सै। कोई बात ना माँ, कुलदीप पै रुपये ले लूंगा। अर अपने के नाटे सै वो, अर ब्याह में भी चालूंगा तेरे गेली। ठीक है बेटा, एकली पै के चाल्या जा सै, हाथ पकड़ के ले चालेगा जिब्बे जाया जागा। और? अर दो दिन उन्हें का डट जाएंगी। वा न्यू कहती रतजगा के गीत गाणे सैं, अर किमे बताणा सै बाम तेल का, तो माँ बीमार हो जाएगी खामखा में, हैं? अपना आड़े ठीक सै, एक दो घंटा खातर जाइए, दूसरे दिन फिर चली जाइए। भाई, मेरे पै इतना चाल्या तो ना जा, बहू अच्छी सै, उसकी सेवा कर देंगी मेरी। माँ, मोटरसाइकिल पे कह दूंगा, छोड़ आवा कुलदीप, चिंता ना कर तू। बेटा, तू आज एक काम कर लेना। हाँ। तेरी बहू ने कह के मेरा चून करवा लेना। हे माँ, मेरा भी जी मार रही थी कसूती या तो, तन्ने तो मेरे मन की बात पकड़ ली। दोनों माँ बेटा खा लेंगे आड़े बैठ के। हे माँ, किसी बात करे है? इब जाई कहूँ तेरी बहू ने, फटाफट बनाओगी बढ़िया आला हलवा। और बता, किमे और बनवाना हो तो? ना बेटा, टूक तो खाए कोन जा, और वो न्यू सै माड़ा जीभ पर धर के गड़प लूंगी। हाँ, या बात तो सही कहे माँ। बस एक के कटोरी ल्या दी, ठीक सै? एक कटोरी क्यों, पूरी थाली भर की ले आऊंगा, मैं नहीं खाऊंगा अकेली। ठीक सै। और के, दोनों माँ बेटा खावांगे। और वो कह दूंगा, घी में न्यू तर कर दे, न्यू कती थाली में भी दिखे। ठीक सै बेटा। ए माँ, तू बनाया करदी ने, मैं उस दिन भूल्या थोड़ी सूं, हैं? अरे तू कै दिन खातर बैठी है, तेरी सेवा नहीं करूंगा तो किसकी करूंगा? सही बात सै बेटा। हाँ। बेटा तो तेरा भागवान सै, पर वा कंखाली के बेरा बनाओगी। ए माँ, चिंता ना करे, मैं कहूँ, अब ना बनाओगी तो के म्हारा भाग धोएगी? कोई बात नहीं, खा लेंगे जिसे मिलेंगे उसे, ठीक सै। हाँ। कह तो थम्या ए कोनी, इब इतना घाम काढ़ दिया, बढ़िया हो गया, सोहना टेम कर दिया, ना तो पंजाब तो सारा ही डूब गया। भागवान, आड़े बैठी है के? क्यों, सुहाण कोनी, और किते जाऊं? ना, मैं तेरे देखा, मैं कदे एसी वाला में लोट गया हूँ। हाँ, इसे कर्म कड़े एसी में लोट जा। अच्छा चल छोड़, कोई बात नहीं। मैंने वो था, वो माँ खातर थोड़ा चून बूंद दे ने। चून बूंद दे? हाँ। तू माँ का चमचा घणा हो रहा सै के? चून बूंद दे, फलान बूंद दे, हैं? तो के बात होगी? बूढ़ी लुगाई है, बेचारी के दाढ़ दांत सैं कोनी, रोटी सी चबे है, किमे खा लेगी। दलिया कोनी खा सके वा, मूंग चावलां खिचड़ी भी खा सके है, रोटी भी खा सके है लासी में, अक वा हलवा ए खाओगी वा। उसके जी में आ रही थी स्याणी, तो के बात होगी, कौन सा जुल्म कर दिया? थोड़ा भून दिए। मेरे पे इतना घी कोनी, और ज्यादा माँ का चमचा मत बने, ठीक है? और किते मौत कोनी आओ उसने। हाँ। घी और मंगा दूंगा कुलदीप ने कह के। मंगा राखे सै, एक बार कह दी ने तो कह दी। तो के बना रखे है? कि दाल दूल बनाई सै? चटनी सै कचरिया की। चटनी उस बूढ़ी लुगाई पे खाई जाती। खान में के हो रहा सै? और लासी में टूट लेगी वो रोटी और खा लेगी। वो तो रोजे खा सै, एक आधी बार कह है, वा भी तू कोनी करे उसकी, बता। उसका नहीं जिक्र ना ठाओ मेरे आगे बार बार में। मैं नाटगी ना तो नाटगी। चल ठीक सै। आया सै माँ का आड़े हिमाती बन के ने, आड़े सारे दिन धंधा करां, हम कोनी खावां। उसने बैठी ने ये चमोले अच्छे लागे। तो मन में आगी तो कह दी बेचारी ने, बूढ़ी लुगाई सै, के जुल्म। ये दो जोड़े हाथ, कोनी इतना घी, और उड़ै तै खड़े होके चल जा। कह दे उसने लासी रोटी वा चटणी धरी सै, लोगां ने चटणी कोनी मिलदी काचरी की। ठीक है? ठीक सै, तेरी मर्जी। मर्जी सै, आया सै उड़ै सुपारस। सारा दिन या सिखावै सै, नू खाऊंगी, नू खाऊंगी। इसका कोनी भरणा मावै। फोन कर लूं छोरे धोरै, के हो रहा है आज, जमा ए वार होगी। ये घंटी जाण लाग रही सै, और देख ले फोन नहीं ठांदा रिंगट। नू सोच भी होणी चाहिए, माँ नै भी टेंशन होंदी होगी भाई, वार कर राखी सै तनै। माँ, के बात है? कितनी बार होगी फोन करदे, परवीन, के हो रहा है? ओहो, फोन बैग में घाल रख्या है। बैग में घाल रख्या है। बारिश आ जा है। बारिश आ जा सै। नू कोन बेरा कितनी सोच हो जा, कितनी दूर जा है। फिर सोच हो जा है तो माई भी एक बात बता, मैं किते हांडण फिरण थोड़ी जाऊं, पढ़ाई करण जाऊं हूं। मन्नै भी टाइम लाग जा है। मन्नै भी बेरा तू पढ़ाई करण जा है, लेकिन सारा बेरा है, मैं मोटरसाइकिल या स्कूटी चलाता हूँ, तो मैं फोन ना ठाया करूँ। फोन या तो डिक्की में पाओगा या मेरे बैग में पाओगा। ठीक सै, दाऊ आ गया ना? तो दाऊ आ गया, जब तेरे स्यामी बैठा हूँ। रोटी खा ली थी? रोटी तने घाल्या था वो टिप्पन। हाँ। खा गए होंगे दोस्त। हाँ, अब घणा भला साधा है ना? एक बात बता, बालक गैल बैठ के खाण लाग जाते, नाट्या थोड़ी जा है। ना, वो तो ठीक सै ले। किसी की चाल रही बेटा पढ़ाई, नू बता। पढ़ाई तो बढ़िया चल रही है। मैं, पापा का फोन आया था। के कहवै थे? के मैं नू कहते, लाख रुपए ट्रांसफर करवाए तेरे खाते में। अच्छा। हाँ, मैं कहा, इब लाख रुपए की जरूरत तो कोई ना थी, फिर भी नू बोल्या, आई थी पेमेंट, तो मैंने करवा दी, कि जरूरत पड़े तो देख लियो। अच्छा, तेरी फीस फैस मैं अगाऊ भर दे साल की। तो पागल हो रही है माँ। क्या? आगे सौ राजा की प्रजा, के बेरा, इसी यूनिवर्सिटी में तो दूसरी यूनिवर्सिटी में एडमिशन लेना पड़ जाए, एडवांस देने जरूरी है। देख ले बेटा, तेरे समझ में आओ जुकर कर ले, तेरे पे गुदड़े लाद राखे बेटा मन्नै तो। मैं भी इतनी टेंशन ना लूँ माँ, मेरा बाबू दाऊ कमावे है, दाऊ खवावे हमने, इबे मन्नै के टेंशन है? के कहा, टेंशन ना करे, बाबू कमावे सै। तेरा बाप ने सारी उम्र तो विदेश में काट दी, आप एकले छोड़ राखे। और मैं भी न्यू चाहूँ मेरा बेटा पढ़ लिख के ना कामयाब हो जा। ए माँ, हो जावांगे कामयाब। चमनी को था, घणी दूर पड़ जाए अप डाउन करने में। अच्छा। थोड़े कमरा कुमरा ले लूंगे मैं। कमरा क्यों लेवा है? तेरे मामा के छोड़ आऊंगी, तेरी नानी रही, तेरा मामा रहा, मामी रही, भाई रहे, भाभी रही, बता सारा कुणबा रहा, जमा लोवा पड़ा बेटा उड़े तो। माँ, लोवा तो पड़ा है, पर न्यू अपना कमरा ले लूं, एक दो बालक मिलके ले ल्याऊं। मतलब तन्नै ना शहर में रहने का शौक आ गया के तन्नै? शहर में तो मैं भी शहर में रहूं, हमें कौन सी शहर तै दूर रहे हैं? तो जिदे तो कहूँ वो घरां है बेटा, दाऊ तो टाइम पर रोटी मिलेंगी, दाऊ लत्ते धोए धाए मिलेंगे, टेंशन कोन रहेगी मन्नै। नी न्यू ए सोच पड़ी रहेगी ना, तो उड़े फिर कमरा में सारे लंगवाड़े तेरा सारा घी ना खा जाया करेंगे रुआ। माँ, तन्नै एक बात बताऊं? न्यू है, अपने एकला दोकला आदमी क्यूकर रह ल्यो? इब भाई का ब्याह होए पाछे इसा मैं डट्या कोन्या हूँ। इब के बेरा भाभी का किसा स्वभाव होगा। भाई, बहू बढ़िया है, बहू बहुत शरीफ सै, अच्छी सेवा करे सै। और कम मकान की कह, मकान भतेरा बड्डा सै तेरे मामा का, नू ना सोची ली। ना, मकान मकून की तो कोई दिक्कत कोनी। फिर ते नानी के कमरे में अपना आराम तै रहिए, नानी की सेवा भी करिए बेटा। अब तेरा जी तो नहीं कर रहा जावण का? एक बार मैं भी मिल आऊं, तन्नै छोड़ आऊं, हैं? सारा छोड़ खाण तै मैं कौन सी बालक हूँ? ना, फिर भी आप ही है ना, मोटरसाइकिल पर चाल पड़ांगे और मोटरसाइकिल उड़े रख लिए, मैं बस में उल्टी आ जाएंगी परवीन। अब बस में क्यों आ जाएगी? और के? तेरे कपड़े कापड़े घाल लिए बैग में, और तड़कै छोड़ आऊंगी मेरे बेटा ने। तड़कै के वहाँ, फिर तो एक काम कर, आज चला तड़के या फिर दिन खुंडा मन्नै यूनिवर्सिटी में जाना। हाँ, या बात भी ठीक है, एक दिन फिर घर हाजिरी हो जाएगी तेरी, हैं? यूं कर ले। हाँ। परांठे परांठे बना रखे हो तो मैं दे दे। अच्छा, भूखा आया सै, है ना? मन्नै बेरा था, खुआया सारे। आधा परांठा बांटा आया था मम्मी, वो कोई ना खाना पाया मैं। चिपट जाए हैं। बना रखे बेटा, परांठे कोनी बनाए आज मन्नै। अब मैं पूरी तार दी आज। तेरी दादी का कनागत था, तेरी याद कोनी था। ओहो, तो फिर खीर भी बनाई होगी? खीर भी बना रखी मेरे बेटा। तो और क्या मना चाहिए, पूरी और खीर। हाँ, वहीं घाल के आलू की सब्जी सै मेरे बेटा। हाथ पैर मुंह धो लूं मैं। धो ले, ठीक सै, जा। घाल दे। मैं घाल दे। ठीक सै। तू थोड़ी थी के, वा छोरी भी बुला ली उरे, हैं? के काम सै उसका? ये बतला लेंगी माँ बेटी, आ जाएगी, के वा ठा के ले जा सके मैं, चाह की एक घूंट तो पी के जागी। हाँ, उसके तेरे ते बाहर का नखरे सै, मैं थारे नखरे पे रह जाऊंगी, ये काम सै। और सुन बात, जै एक भी बात बता दी ना अपने घर की, तो मेरे तो बुरा नहीं होगा ना, जहर दे के मार दूंगी। और ये गेटी सै ने एक मिनट में नू कुटका दूंगी। किम्मे कोनी बताऊं मैं, अर फिर बता दूंगी तो वा के कर लेगी बेचारी, आपके घर ना वा सुख चैन तै सै। दो घड़ी आ जाएगी, बतला लेंगे। तू मेरे धोरे बैठी रहिए, मैं कोनी कहूँ किमे भी। के बतलाओगी? नानी। नमस्ते माँ। नमस्ते भाभी। नमस्ते, आ जा। ठीक सो? हाँ। नमस्ते नानी। बैठ जा। मामी नमस्ते। नमस्ते। ठीक सो तू? हाँ, मैं ठीक सूं, आप ठीक सो? राजी थी तेरी माँ। बैठ जा। नानी के लिए बतलाण लाग रही थी मैं। मैं कहा, पाणी की, खाण की चीज का जी कर। ले भाभी इसमें। खाणा तो हम पपीता ले आए नानी खातर। ठीक सै। ते नानी सेवा करया करो भाई। और बटेऊ कद आया था? बटेऊ ने तो साल सारा हो गया। अच्छा। हाँ। कई कई दिन में आवे सै। और के, फोन आया था, पीसे गिरवा दिए, न्यू बोल्या खाते में पीसे गिरवा दिए सैं। ले बेटा, तेरी पढ़ाई लिखाई बता। मेरी पढ़ाई लिखाई बढ़िया चल रही है नानी। चोखा बेटा, नौकरी लाग जा तू बस साइड देसी। मेरे बाबू ने तेरा दामण भेजा है अमेरिका तै। अच्छा। ले भाई, दामण पहरया करदे बेटा, इब तो दामण समझदा ए कोन्या, ज्यान कोनी समझदी ना, बुढ़ापा आ गया। वो इतने भारे दामण ना भेज राखे। अच्छा। और राजस्थानी टाइप में नहीं होया करे, वो भेज राखे। और सारी नानी तै बतलाओगे, मामी तै ही बतला। ना, क्यों नहीं बतलावांगे? आप बिना म्हारा के सै, क्यों नहीं बतलावांगे? आड़े रहूंगा, इब सारा तै बतलाया करूंगा। आड़े रहेगा? क्यों रे, के बात है? के बात मामी, किमे घणा ही धक्का सा लग गया, आ ना सकता क्या मैं? ना बेटा, आण न कौन नाटै सै बता। अरे भाभी, उड़ै तो यूनिवर्सिटी घणी दूर पड़े थी, अर आड़ै थारे धोरै लोवै पड़े सै। मैं न्यू सोची रोज मोटरसाइकिल पे निरा दुखी हो जा छोरा। हाँ तो अच्छी बात है, भागवान घर में आवे भाणजा तो, कोई आंट कोनी। हाँ तो जिद्दे तो मैं छोड़ आऊँ इसकी नानी धोरै। हाँ। हैं? माँ? ठीक सै। वो दिन मैं भी नानी की सेवा कर लूंगा। और के? ये तो सुख सै मन्नै तेरा, कदे पाँ दाबेगा, कदे हाथ दाबेगा। अर भाई, अच्छी बात सै, मेरा भी जी लाग्या रहेगा, किते बाहर भीतर जाणा हो तो तन्नै ले जा। इब ये तो भाई आप आपका काम लगी रह सैं। हैं? अरे सुन। ना, हम के नाटां हां माँ तन्नै, अक किमे दिखा के ना ल्यावां, अक किमे और ल्या के नहीं खुआंदे हो, तेरा जी करे वा चीज खा सै। वा बात तो ठीक सै, न्यू सै, छुट्टी आला दिन ले जा मन्नै यो कितोड़े हांड फिर आऊं। इब ये छोरे ड्यूटी डाटी करे, यो कुलदीप नै तो टेम सै कोनी, अर राजवीर सै, यो अपणा तन्नै बेरा ए सै पट्टियां पर रही जा सै। अर माँ सुन, ध्यान राखिए, कदे यो भी आवारा हो जा आड़ै। ना, ना। तेरे भरोसे छोड़ के जाऊंगी, ठीक सै ना? या तेरी भाभी रही, भतेरी और स्याणी सै। आंदे कान खींच के न्यू पूछ्या करिए, भाई इतनी वार क्यों कर दी, हैं? इन कानां नै काट के मामी के धोरै धर दूंगा, खैंची जाएगी सारी हाण। देख ले माँ, तेरे द्योंते की सुन लिया कर, और सारा दिन चुटकुले सुनावेगा, हैं? सही सै तो हंसता रहेगा, हाँ। मन्नै भी हंसावेगा। और के? भाई और भाभी ना दिखते, ना मेरा मामा दिखता। भाई, वा बहू तो जा रही सै बाजार में, कुलदीप नै लेके नै, वो तो दोनों बाजार में गई। और तेरा मामा भीतर बैठक में बैठा होगा, मिल लो जाके। सही कह सै माँ, ताम मिल लो थारे भाई धोरै, अर इतने मैं चा चढ़ा दियो सूं। ठीक सै भाभी, बना ल्या चा, अर दूध अच्छा गेर के नै, अर पत्ती कम, चीनी थोड़ी ज्यादा, मीठी पिया करूँ मैं। ठीक सै, चल रे परवीन, तेरे मामा धोरै चालांगे आप ही तो। रोटी बना दी मेरी माँ खातर। बना दी कॉफी। तेरा नासा मारूंगी, आजा। देखे, देखे किसके तमाशे, दूध फालतू गेर दिए, फलाण धिकड़। मैं कहूँ थी ना, मन्नै आंधी तंग करेगी। ये फिर के हो गया? पीहर में तो बाहण बेटी आया ए करे सै, पी लेगी, दो चार दिन रहेगी, सेवा अच्छी कर दे तू, ननद सै तेरी। दो चार दिन? मैं तो एक दिन भी ना रहण दूं, फुट्टी कौड्डी भी ना सुहावै मन्नै या, अर कह दिए ना चल जाएगी। अर सुन, वो तेरी संदूकड़ी में पूर पड़्या है ना, वो मन्नै दे दिए काढ के, अर मेरा नाम लेके दूंगी, कदे अपणे नंबर बणावै। कोनी बणाऊं मैं, तू किमे दे, वो दे दिए। जा, दे दे उन्हें चा की घूंट। चा की घूंट है, तमाशे बहुत करे सै। माड़ी मन्नै भी दे दिए। दे दिए क्यों? जित्ते मुंह में छाले बताई जा, अर फिर तन्नै चा बिना भी कोनी सधै, थोड़ी कम कोनी पी ले के? के आराम तै बोल ले, छोरी सुणेगी तो के कहेगी? छोरी ओड़ै बत्ते मारण ला रही है, घर पड़वाण तो आई ए सै। चिमक चिमक पड़े सै दोनों में, खाऊं सूं इसनै। हे भगवान, दे दे इसनै थोड़ी बहुत सतबुद्धि, सासू तो या भी बण रही सै। के करै? कुछ ना, बस दादी खातर चा बनाऊं। इतना भारी दूध में? माँ इतना ही दूध छोड़ के गई है। अर बोली जो कटोरी में सिर्फ उसे दूध की बनानी है। तो एक थैली मंगा ले मोटो पे। दूध तो और भी धरया है, यो टोपिया भरया, पर माँ नू कह के गई है, इसे दूध में चा बनानी है दादी की। तो इसमें के चा बनेगी तो? बा तो थम अपनी माँ तै बूझो, यही चीज मेरे समझ में कोनी आंदी। बालकां की ढाल चीज काढ़ काढ़ धर के जा दादी खातर। इसमें तो छोटा बालक भी कोन्या धापै। और दादी तो कटोरी भर के चा की पीवै है। ताला कोन ला रहा दूध का, उसमें तै ले ले और दाऊ बना ले चा। थारी माँ नाप के धर के गई है अक टोपिया में दूध कितना है, और सख्ताई तै या बात कह के गई है कि दादी की चा इसे दूध में बननी चाहिए। तो थाम बना ल्यो, मैं तो छोड़ दूंगी अड़े। दूध ले ले और दाऊ चा बना ले। मैं ये पंगे मोल ना लूं, पहले एक दो बार करके देख राखी है। मेरा नाम ले दिए, मन्नै कही है। तो के बात, आज तक थमने बेरा ही ना पट्या के थारी दादी खातर इस घर में छांट छांट के चीज धरी जा है। थारी माँ नाप नाप के धर के जा है, कितना के देणा अर के नी। अरे मन्नै बताओ जब बेरा पट्टा, सपने आओ मन्नै। आज बता दिया ना, जाओ ल्याओ भर के द्यूं गिलास दूध का, दूध प्याओ। हाँ दे दे, के दिक्कत है, मेरा नाम ले दिए। फिर थारी माँ कुछ कह ना, मेरे तै ना कहियो। मन्नै कहेगी, तन्नै ना कह, तू कर गरम ल्या। दादी। हाँ बेटा। के बात, तबीयत ठीक कोनी के तेरी? बेटा, तन्नै बेरा है, कई दिन हो गए दवाई सामड़ी ना। तेरी माँ तै कई बै कह ली। तो मेरे तै कह दिया कर ना, आड़े दिन जाऊँ, ले दूध पी ले। ना बेटा, मैं दूध कोन पीऊँ, रहण दे दूध नै, दो चार बै चा बन जाएगी। रोज दिन बना चा, चा छोड़ दे, तू चा ना पिया कर ले। अरे दादी, बतेरा धरा है फ्रिज में, पी लो थम। बावली बेटी, मैं कोन पीऊँ। ना रहण दे पीऊँ? बेटा। हाँ, मेरे खांसी उठेगी। किम्मे ना उठे दादी, तू भी न्यू ए। बेटा। मैं खाओ पीओगी जब ताकत आवेगी। ले तू पी ले बेटा। दादी, मैं इस तरह करण लाग रहे हो, जिकर जाड़ा तै चबाणा है यो। पीणा है तो है, पी ल्यो। चा नुकसान करे दादी, चा मत पिया कर। थमने क्यूकर बताऊं बेटा। पी ले, किम्मे कोनी हो। पर न के देखे दादी, दूध पी ले न तू। थारी माँ नै देखे है, चिंता ना कर दादी, मंदिर में जा रही है माँ। माँ नै देखे? माँ नै क्यों देखे? ना बेटा, तेरी माँ भी घणी ए सेवा करे है। इब सवेरे भी हलवा बना के दे के गई थी, our new बोली गरम गरम खा ले, पर कदे मन्नै यो दूध सेध ज्या बेटा। किसी बात करे दादी, दूध सेध्या रै कोई, मलाई तार राखी है। ठीक सै बेटा। दादी, लो, रोटी खा लो। ए बेटी, तू रोटी क्यों ले आई? क्यों? बेटी। जब मैं बनाण लाग रही सारे घर की रोटी, सबने घाल के दूं, फिर थारे। तेरी सासू बड़े गई। हे भगवान, कोई बात ना दादी, मन्ने भी कदे कदे सेवा का मौका दे। बेटी, अर साग, अर ना बेटी। दादी, मन्ने बेरा थम साग कोन खाओ, जा मारे थोड़ा ही लेके आई हूँ, खा लो। बेटी, एक काम कर, एक बिना चोपड़ी रोटी और एक गंठा ल्या दे। क्यों? मेरे पै ये खाई कोन जा। दादी, खाओ इन रोटियां ने, और लासी मैं ल्याई कोन दादी, थारी दवाई चालै है, तो लासी बंद बता राखी डॉक्टर ने। हाँ, दूध ल्या दूंगी कहो तो। ना बेटी, मन्ने कोई दूध की जरूरत ना, कोई लासी की ना, और तू ये भी भीतर ले जा। दादी, मैं खुआया करूंगी अपने धोरे बैठ के रोटी, ठीक सै? खा ले। जुग जुग जिए मेरी लाडो, कितनी प्यारी बहू सै, कितना ध्यान राखे सै मेरा खाण पीण। क्यां तै लको सै इनने, हैं? के बात है? घणे में तन्ने मट्ठे भावैं सै, दे उरे नै ये। बहू दे के गई सै। फिर बहू दे के गई सै तो? मन्ने तो कही भी कोनी थी, मैं तो घणी ए नाटी थी बहू ने, मानी ए कोनी। ना दादी, साग गेली रोटी खा तू आज। फिर तो कह कोनी सकै थी, मैं कोनी खाऊं? कही थी मन्ने तो, फेर वा मानी कोनी, बालक सै वा, उसने के बेरा? के बेरा? तू कोन नाट सकै? नाटी थी मैं, मन्ने तो वा गंठा ए रोटी स्वाद लागे सै, मखा भाई ल्या दे बेटी, बस। गटकियां ने रहण दे, ठीक है? काम करे उनने कोन मिले, तन्ने बैठी ने ये मिलेंगे। मैं ल्याऊं सूं गंठा रोटी, अर चुपचाप खा लिए, कदे उन्हां नू बता दे नै। हे भगवान, ये दिन दिखाण तै पहले ठा क्यूं ले जांदा, के के दिखावैगा तू। नानी की के दुर्गति कर राखी है। अर उस दिन किसी चोपड़ी चोपड़ी बात लावै थी, शक भी ना होण दिया माड़ा सा भी। एक काम करूँ, माँ धोरै फोन करूँ, वा ही काढैगी हल। हेलो। हेलो। नमस्ते माँ। नमस्ते बेटा, ठीक सै तू? मैं तो ठीक हूँ माँ। हाँ। पर मन्ने नानी ठीक ना लागती। के बात, बीमार होगी? बीमार तो बात चाल रही है। हाँ। पर तन्ने एक बात बताऊँ माँ? अच्छा। जो मेरी भाभी रोटी दे के जावे नानी ने, अच्छा। वो तो खोस ले जाए मेरी मम्मी। रोटी खोस ले सै? हाँ, अर सूखी रोटी अर गंठा पकड़ा दे है। सूखी रोटी अर गंठा पकड़ा तेरी नानी ने? हाँ, अर देख, उदन आपां आए, उदन किसी चोपड़ी चोपड़ी बात लावे थी, ना किसे का शक होने देती। तो न्यू बता दे, के करूँ मैं, मेरे तो न्यू समझ में ना आ रही। भाई, एक काम कर तू, तेरे मामा ने अर कुलदीप ने बता। माँ, तन्ने के लागे है, भाई ने अर मामा ने किमे बेरा ना होगा, घर में इतना कुछ चाल रहा है जो? भाई, बेरा हो ना तो यो काम कोनी होण दे तेरी नानी गैल है, अर तू जरूर तो जरूर बता बेटा। ठीक है माँ, मैं करूँगा मामा अर भाई तै बात। हाँ, आज ये बात करके ना मेरे धोरै फोन कर फिर तू। तू ठीक सै ना? मैं तो ठीक हूँ, बस मन्ने तो नानी कान्ही लखा के ने घणा ए तरस आवे नानी पे, रोए जा है अर कति बुड़के भरण भाज जाए मेरी मामी तो मेरी नानी कान्ही। फिर तू धमका दे रे मामी ने। हाँ, मेरी तो बोलती ए ना पाटे थी, मेरी नानी की जुबान ना खुले थी, मेरी नानी बेचारी चुपचाप सुणन लाग रही थी। तो आज मैंने देख ली, अपने कान्ना सुन ली, ना तो नानी कति भी जिक्रा ना करे हो। ठीक सै बेटा, तू नू बता मन्ने एक बात है। हाँ? तेरे गैल तो नहीं करे है दुबात? ना ना, मन्ने तो बढ़िया देवे खाण ने। अच्छा। मैं मामा अर भाई तै बात करके ने आप धोरै फोन करूंगा। अगर जिन्ने ना मानी ने तो आप आ जियो एक बार। ठीक है बेटा, मैं पक्का आ जाऊंगी। तू फोन करे एक बार ना उन तै बतला, हैं? ठीक है, तू अपना ख्याल जरूर राखी बेटा। ठीक है माँ। ठीक है बेटा, ठीक। सही कहे माँ, एक बार पहला भाई अर मामा तै कर लूँ बात। या कोई बात हुई के? मैं झूठ थोड़ी बोलूंगा मामा, और फिर मन्ने झूठ बोल के मिलेगा के? हमने न्यू सोची थी, भाणजा है ले रह लेगा आड़े, कामयाब कर देंगे, लेकिन तू तो आंधे भिड़ाण का काम करण लग गया भाई। मामा, भिड़ाऊं थोड़ी हूँ, जो सच्चाई थी वा ही बताऊँ। मैंने अपनी आँख्यां देखी, कान्ना सुनी है। भीतर बैठ के बतला ले, उड़ै गाल में के बतलाओ हो? भाई, भीतर के बतलाऊं, देखा ना मामा ने। क्या बात होगी? किमे बात कोनी यार, बेमतलब की बात करे बेटा। किम बात भी बाबू? भाई, मामा ना बताओ, मैं बताऊंगा। मामी जुल्म करण लाग रही नानी पे, थोड़ी भी ना देखती, अब के उम्र हो रही है उसकी। जुल्म करे है? हाँ भाई। तो इसकी बात में ध्यान ना दे। डट बाबू, दिमाग खराब करे है। डट जाए बस। के जुल्म? रोटियां में, सब क्याहें में हेर फेर करे है। भाभी तो उसने सुथरी रोटी ल्याके दे, सब्जी ल्याके दे, अर मामी खोस ले जा है। सूखी रोटी अर गंठा पकड़ावे है, पाणी का गिलास भी कोनी देवे। अच्छा, मन्ने नहीं बेरा पाटा है। बाबू, डट जा एक बार, इसने भी अरे, मिर्च मसाला लाई बताओ भाई। इसने किम देख्या होगा बाबू, डट जा, जब बताओ, आज तो पहले कोनी बोल्या हो। मैं बाथरूम में तै लिकड़्या था नहा के ने, अर वाश बेसिन धोरै खड़्या था। मैंने एक एक बात सुनी है। भाभी तो बढ़िया रोटी दे के गई सब्जी डाल के। कोई ना, मैं देखूंगा एक बार लुक के ना, जब क्लियर हो गया चीज। तेरा पेटा ना भरा तो देख लिए एक बार, तो बेरा पाटे। ना देखूंगा बाबू, डाउट तो सै मन्ने भी, गड़बड़ तो चल रही है घर में। चुपचाप हो ले भीतर ने। और दादी? ठीक सूं बेटा। रोटी पानी टाइम पर मिला? हाँ बेटा, सारी चीज मिले। मेरी सेवा हो सै, इसी तो सबकी होनी चाहिए। गड़बड़ लागे दादी मन्ने किमे। ना बेटा, सांस आवे सै, इतना तो गड़बड़ सै कोई। प्रिया। हाँ? सांस ना आओगे उस दिन बेटा, अपन डट जाएंगे। तो तन्ने न्यू कह रखी, रोटी पानी दाऊं घाल के दिया दादी ने तू। तो दी थी बेटा, बहू तो बथेरी सेवा करे सै। अम्मा, खाई तो थी रोटी। हाँ बेटी, खाई थी रोटी, घी धर की दी थी। अर बेटी, देख, तेरी सासू मेरी बहुत सेवा करे सै, तू तो देखण लाग रही सै। अर इसकी भी बेटी न्यूए सेवा करिए, मैं तो कोई दिन की सूं। कोनी, कर ले काम तू, जा। माँ, ये बन ध्यान रखे दादी का। पूरा ध्यान रखूं बेटा। दलिया खिचड़ी बना दिया कर, रोटी ना चबे दाऊं। ठीक सै? ठीक सै बेटा। तम तो खा ले हो। बेटा, आज मेरी आँख्या की दवाई ल्याइए, धुंधा धुंधा दिखण लग गया जमा ए। बनवाई थी, आँख खराब हो गई। पूरा अस्पताल में तो मैं ल्या दूंगी माँ। ए माँ, ल्या दूंगा मैं, तू क्यां तै फार्म भर दिया जब गैल गैल। ये श्यामी सै बेटा, फ्री में दे। भाई, फ्री में जरूरी है किसी किसी नहीं। वो बता रखी डॉक्टर ने, वा ल्याण लग रहे हो, खत्म हो रही, वहाँ ल्या देंगे। सूट करे ना करे, हूँ भी माँ किम्मे हो। ना तेरे समझ में कोनी आओ के पीसे लगवाए पाछै और ढाल की हो जाएगी, हैं? तेरी आँख्या में जहर डाल दूंगी, फूट जा तेरे दीदे। फूटे तो पड़े सै, और के साबत सै, किमे देखदा ना भालदा ना। ना मन्ने कही थी, तेरे समझ में कोनी आई के? ए, मैं ल्या दूंगी अस्पताल में तै। ना, मोल आली मंगाओगी या तो, घर में ना बसण दिए। तू ले आइए फिर, इतनी जोर जोर की क्यों बोल रही? अरे, अक और किम करवाओगी? छोरा सुन लेगा, रोले ना कर तू। तू एक माणस नै मरवाओगी, तन्ने समझ में भी कोनी आवे। तन्ने इसा छोरा का डर लागे से तो। ए, इब या 16 साल की बनेगी, मुंह में दांत कोनी। के करे बेटा, पढ़ लिया? हाँ मामी, लाग रहा था बस। लाग रहा से, किम पढ़े भी से? पढ़ूं, मुझे पता लाग रहा हूँ मामी। मैं नू पूछूं तने, ये बाएं दाएं की बात कित्ता से नहीं, इस घर में मेरे बिना तो पत्ता भी कोनी हाल्या करदा। मम्मी, वो तो आपने बेरा होना चाहिए। मेरा चारा पड़ा चारा, चारा ना करे। ये कुलदीप नै इन बातां के बेरा, हैं? ये कदे तेरी माँ धोरे पावै सै अर कदे उरे रही है, बाएं दाएं बात खिंड रही से, नहीं मेरे बिना पत्ता भी नहीं हाल्या करदा इस घर में। तो मम्मी, एक बात बता, जो तू करण लाग रही है, वो सही है? मेरी बात सुन, तने पढ़ना हो ना ढंग तै, तो पढ़ ले, ना ये झोला ठा और अपना गाम ने चाल जा, ठीक है? मामी, मैं तो पढ़ लूंगा, याड़े नहीं तो घर तो पढ़ लूंगा, और तो अप डाउन कर लूंगा, पर आप मन्ने एक बात बताओ, बुढ़ापा तो आप में भी आओगा। घणा जोशी ना बने तू, ठीक है? जो तेरा काम से ना वो कर ले, और ज्यादा बोलण की जरूरत कोनी, ठीक है? आड़े घर में करे पड़ तू आड़े। तू नू कर, अगर अपने घर ते जा रहा, आड़े कोई जरूरत कोनी। देख लिया तेरा रंग ढंग मने। ठीक है मामी, मैं क्या मना बोलूं? तने या समझाऊं सूं, सुधर जाइए तू बिना ए कही, ठीक है? इतना कुछ कह तो दिया मामी, इबे भी कुछ बाकी रह रहा के? और कह ले। और कह ले, इतना ढीठ भी ना हो, स्यामी बोला मटर मटर। रसना पागल हो। ए बेटी, आज झाड़ू कै लागी रही के? आज तेरे दादा कनागत से। माँ, गलती थारी है। सवेरे बताई थमने, रात ने भी बता सको थे। टेम तो सो जाती, सवेरे बखत उठ जाती, फिर भी बतेरा काम कर दिया, नहा धो ली, झाड़ू पोछे कर दिए। तो बस थोड़ी सी माटी हो गई थी, जा तो बारी काढ दूँ। मेरी बात सुन, खीर बनानी से, हलवा और छोले बना लिए, और तेरे दादा ने ये बहुत पसंद थी। और मैंने सामने कुलदीप तै भी कही थी, बेटा पाछू कपड़े ले दिए, वो तेरे कमरे में धरे होंगे। जल्दी कर ले बेटा, बामण है नहीं, आ जाए थोड़ी देर में। माँ, कहोगे ना वो बना दूंगी, और सब किमें टाइम पर तैयार मिलेगा, चिंता ना करो। और रही बात कपड़ियां की, तो वो तो थारे बेटा ने बूझियो, मन्ने तो देखे कोन किधर रहे हैं। बेटा, काल कही थी पाछू कपड़ियां की, चप्पल अन सारी चीज से, और तेरे कमरे में पाऊंगी। हाँ, तो ले आए होंगे, फिर एक बार निगाह मार लो थम, मैं एक बार रसोई में काम कर लूँ। और मेरी बात सुन, हलवा, खीर, पूरी, सारी चीज बना ली। ओहो, बेटा, बता दी दादा ने ये पसंद थी। ठीक से। हाँ। जो जो दादा ने पसंद है ना, वो ही बनाऊंगी ना, चिंता करो। खुआऊंगी तो बेटा, अपने घर में लेणुआ होगा, ठीक से ना? या तो सही माँ। फिर तन्ने कोन देखे के कपड़े? कोनी देखे, जब तक हुए एक बार तम निगाह मार ल्यो। ले मैं देखूं सूं। के देखण ला रहे हो इसमें तै? एक बार सराध काढ लेण दे, ठीक है, और पाछा कर लिए जिकम करना हो। हाँ, भूख लाग रही है। फिर भूख लाग रही से ना, पहला दादा ने तो खुआ द्या, तेरे खसम की टिकड़ी तो से। हाय, उस दादा ने तो मरे ना 10 साल हो गए, वो इब भी आड़ा रोटी खाना होगा के? मने जिंदी ने तो भूखी रखण लाग रही से, सो मरे होड़ा की दो टिकड़ी काटेगी, मेरा पेट भर दिया करो। पाछे भर लिए पेट, पहला तो बामण आओगा, वो जीमेगा और उसने लत्ते दूंगी। बामण लत्ते देगी? हाय, मेरे पर दो सूटा तो ऊपर सूट कोनी, एक सूट मेरा ही सिमा दी। कि जागी पैर के, बामण ने देंगी ना, वो दादा को लागेंगे। कोई भी काम करे ना, चाचड़ पाड़ेगी। दादा ने भूख लाग रही होगी, आगे ने चल जा। सुना है कोनी, सारी हाणी फ्रिज में बड़ी रह के ब्याह रहा से। मन्नू करा कि बिना नहाई हाथ ना लगाइए, इन्हें बिनू चचेड़ी जागी। बन गई बेटा रोटी, होगी तैयार? हाँ माँ, बन गया। खाना वाला है। जो जो आपने बताया वो सब मैं बना दिया। ठीक से, तुम कुलदीप रे, कुलदीप रे, आ कुलदीप। हाँ माँ। तन्ने तो जम्मा वार कर दी भाई। सारी रोटी बन रही, खीर न सारा सौदा कर दिया, पंडित बुलाने लगाया तो क्या हो गया? दादी ने खा ली के रोटी? दादी खाओगी, पहला दादा ही सराध काढां, जिदे तो खागी, पहला जिमाओगा। या जी वैसे भूखी मर जाओ, सराध जरूरी पहले नहीं। तो पंडित जिमाया करे बेटा पहले। पंडित ऐसा है वो, देखेगी तो। ठीक से। बात करे बेटा, उसने खुआंगे तो उसने अपन लेणुआ होगा। कनागता में सारी दुनिया जिमावा से। नू बता, जो दादा मर रहा है ना, उसने तो और किसी ने खुआ के ना उसने तो पाना चाहो है। या दादी आड़े भूखी मरण लाग रही है, इसके मुंह में टूक भी दे के राजी कोनी तू। ये कौन से श्राद्ध हो गए माँ? देवां क्यां तै कोनी भाई, दाऊं सेवा करां सां, देवां क्यां तै कोनी। के सेवा कर दी है बता, बैठी सवेरे पहले मन्ने सारी बात बोली, कही थी बली पर रोटी आई कनागत काढ के दूंगी। के मतलब सै बता? के हुआ कनागत का? के बात हो गई? और ना वो कपड़े ल्या मैं तेरे। हाँ सच्चे, वो कपड़े रे? वा भी ना ल्या मैं एक भी। फिर के सराद लिकड़ेंगे? तू तो जमाए। दादी तो सूट दिया कुछ मैं कैसे दी? 2 साल हो गए ये सूटां मांडा है। ना उल्टी कानून की लगा सराद दादा के, बोले दादी का सूट और दादी ने रोटी, मरया ना कोई मतलब ही नहीं। ठीक करे बेटा तन्ने आज। ये लुगाई ने अपने सिवा किसी की चालण कोनी दी। सुन गया? मैं नोए क्या करता, माँ की सेवा करेगी ना, उसते देवते खुश होंगे, उसते सारे। मेरे या चीज समझ में नहीं आ रही बाबू, जो आदमी सै नहीं धरती पर बेचारा मर गया, उसने तो खीर पूरी हलवा बना के किसे ने बाहर तो बुलाओगे, ले इसने जिमाओ, और किते गेरांगे कागला खा लियो, उन तो धाप जाएगा। जो बेचारा घर ना बूढ़ा बैठा भूखा मरण लग रहा, उन्हें चाह ना रोटी ना किम्मे ना, किसे सराद है, किसे कनागत। जिंदे जी तो किम्मे कोनी खुआवा, मरया पाछे पकवान दे हैं, काम आओगे किम्मे उसका? बेटा, क्यों भैंस का गबीन बजाओ सै? मेरी तो घणी गई, थोड़ी सी रह रही सै। अरे, ये अभी नुए बीत जाएगी। इसमें जो करे सै ना, आज मैं सारी बताऊंगी। इस बहू तो भी मेरे धोरै कोनी बैठण दिया करदी, कदे कि मैं अपनी दुख सुख की बतला लूं। हाँ, एक प्याज, एक रोटी, ना मैं जीऊं, ना मरूं। इस लुगाई ने बहुत अत्याचार करे मेरे ऊपर। ए माँ, मन्ने माफ कर दे। माँ, तू तो न्यू कह री थी बहुत सेवा करूँ हूँ। बेटा, बस मेरा दिमाग बहक गया। मैंने सोची क्यों इसने अच्छे अच्छे खुआए, मैंने इसके गेली बहुत बुरा करा बेटा, थारे ते बताई भी कोनी मैंने। अरे तो माता शर्म आनी चाहिए, क्या कमी है घर में? घी दूध की, पैसा की, क्या की कमी है? फिर क्यों दुखी रखी तन्ने? ए माँ, मन्ने माफ कर दे, इब तो कर दे माँ, मन्ने नहीं, डट जा माँ, आपा नहीं, तै के सोचा है? ए माँ, मन्ने माफ कर दे, पाँ पकड़ लिए, माफी मिल जाएगी? जितने साल तक जी दुखी करा है, भूखी मारी है, कर्म करे ना भुगतने पड़ेंगे माँ, सजा मिलेगी तन्ने। मैं सारी बात जान रहा था, लेकिन के करूँ, इस लुगाई ने मजबूर कर रखा था ना, मेरी चालण नहीं दी कदे भी। भूखी रही जांदी, तसाई रही जांदी, चाह कोप खातर तरसी जांदी, लेकिन इसे दया नहीं आई कदे। तो के बात बाबू, मन्ने तो बेरा ना था, तन्ने बेरा था धरे कोनी फिर माँ के एक दो। भाई, नू सोचूं था, माँ। कुणबा बड़ा हो रहा है, बहू वाली से, क्या अच्छा लगूंगा? न्यू कहा करे, जो विधाता लेख लिख दे ना, और तो उन कोई मिटा ना सके, क्योंकि उसकी कलम पक्की स्याही की होया करे। रही बात, तन्ने माँ सताई सूं ना। देख, माँ, मैं तो माफ कर दूंगी। कोई भी दुनिया की इसी माँ कोन्या जो अपने बालकां ने बददुआ देगी। मैं तो माफ कर दूंगी। उस परमात्मा ने के कहेगी, ये तो दादा साला ठेकरा तैयार सै, बहू तड़का तेरे भी सै। ए माँ, मन्ने माफ कर दे। दादी, आज पाछे माँ तै कहने की मैं जरूरत कोनी, या बहू है तेरी, या करेगी सेवा। माँ, आज पाछे तू दिखिए ना आपके पाछे दादी के बस। अर और है कनागत। सोचूं था मैं पहले, आगे बुलाऊंगा, जिमाऊंगा और ये कपड़े लत्ते लेके दूंगा, लेकिन कुछ भी ना लेके दूंगा, एक भी सराद नहीं काटूं। जी से सराद होनी, ये कनागत हो है, घर ना तो बूढ़े भूखे मरे जाओ, और तम पकवान बनावना खाए जाओ और बहाने जिमाए जाओ। ये कनागत है। बस बेटा, बस कर, इसका पछतावा सै ना इस बात का, यो है बहुत। हाँ, मन्ने बेरा कोनी था, मन्ने बैक मार। के बात माँ, रोटी कोनी खांदी? तन्ने कोनी भूखे रह जी दुखी होगा, आप बनाए खा नहीं सकती। अरे, यो छोरा भी उस दिन मन्ने झूठा बनाया था, इसने सब किम देखा था। बेटा, तुझे नहीं आवे ने, ना तो कुलदीप ने बेरा पाटे, और ना कोई बतावे इस ताई। क्यों? मैं तो पहले दाब रखे इसने। बेटा, तुमने बहुत बढ़िया करा, जो काम करने का था। क्यों? हम दोनों माँ बेटा बहुत दुखी थे इससे। बेटा, जो गलती होगी वो होगी, पहला ही न जिमाऊंगी, चाहे मैं भूखी रह जियो, और खूब धर्म पुण्य करूंगी बेटा, आगे ऐसा काम नहीं करूंगी। एक बात सुनी सै तन्ने, चाहे कितने तीर्थ धामां पे घूम लिए, कितने मंदिर मस्जिद में जाइए, जब घर के बूढ़े बडेरे सैं ना, वो भूखे प्यासे बैठे होंगे, उनकी कदर नहीं होगी ना, तो कोई काम नहीं उन मंदिरां में जाना। सबसे बड़े तीर्थ धाम तो बूढ़े बडेरा के चरणां में होया करे। म्हारे भी सासू थी, सुसरा था, पूछ के देख ले, कितनी सेवा करया करते हम। बस माँ, मन्ने माफ कर दे। नानी, बस, इब सारे तीर्थ धाम मेरे पेट में कूदन लाग रहे हैं, भूख लाग रही है, आज वो की रोटी मन्ने दे दो। सही कहा भाणजन जी माँ। अर दादी नै घाल के दे रोटी।